नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया, हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके भोजपुरी लव सॉन्ग। बहुत बढ़िया गीत के रचना के बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देतानी तो गाना एकदम ब्रांड बा भैया, सुपर हिट गाना होई। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और हम हर तरह के सॉन्ग राइट करेला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, भक्ति भजन, सीजनली तमाम तरह के गीत लिखिला भैया। रउआ जैसन भी मैटर लिखवाओ बा पर्सनली रउआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। डिस्क्रिप्शन में हम अपन नंबर दे दिले बानी। और आज के मैटर तो पूछी मत, एकदम जबरदस्त मैटर बाटे। देखिए कैसे मुखड़ा गावे के बाटे। एगो लइका बड़ा भाव में कहता कि तोहरे नियन कौन परी के सोना जिंदगी में इंतजार बा। हाँ तोहरे नियन कौन परी के सोना जिंदगी में इंतजार बा। मिलल बा जब से है तुहसे नजरिया, दिल हमर बेकरार बा। बिना दहेज के करेला शादी, पगला तैयार बा। बिना दहेज के करेला शादी, पगला तैयार बा। तो भैया मुखड़ा लेके उपस्थित रहनी रुआ सबके बीच में। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत चाहिए तो बेहिचक रुआ कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। नंबर बाटे हमारे व्हाट्सअप के 8874473128। कोनो प्रकार के पर्सनल मैटर लिखवाओ खतरा, चाहे नया म्यूजिक बनवाओ खतरा, बेहिचक रुआ कॉल कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। और वीडियो पसंद आए भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए लोग तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।